ओम ऐं ह्रीं विष्णुमरिता शृंगाग्रमध्यस्थाय नमः। ओम ऐं ह्रीं श्रीमाजभावनाय नमः। ओम ऐं ह्रीं शंकराधामशरीराय नमः। ओम ऐं ह्रीं लक्ष्मीविग्रहाय नमः। ओम ऐं ह्रीं महाधीशाय ओम ऐं ह्रीं महाधीशाय सौंदर्यलावण्याय नमः। ओम ऐं ह्रीं शेखरप्राणवल्लभाय नमः। ओम ऐं ह्रीं सुधास्वरूपाय नमः। ओम ऐं ह्रीं वज्रमाणिक्यकरगरुडाय नमः। पुष्परेखामस्तकाय नमः। ओम ऐं ह्रीं महाधीशाय सौंदर्यलावण्याय नमो नमः। श्री गंगापर्वतसमेत श्री गंगादेवताभ्यो नमः। प्रत्यक्ष दीपं दर्शयामि। धूपदीपं भाजनेन्द्र गंगापर्वतसमेतवादेश्वर स्वामने नमः। आद्रा नारिकेल शकरा निवेदयामि। ओम प्राणाय स्वाहा। ओम अपानाय स्वाहा। ओम ज्ञानाय स्वाहा। ओम उदानाय स्वाहा। ओम समानाय स्वाहा। मध्ये मध्यपानं तर्पयामि। हस्तक्षणपादक्षतमर्पयामि। सूर्ये बलरूपोरे नागवल्ले जलेर्दं मुक्ताक्षण समायुक्तं भगवान् ताम्रं दर्शयामि। ताम्बूलचरणान्तर शुद्धाजनेन दर्शयामि। సెమి సమయతే పాపం చెప్పుకోండి, అందరూ చెప్పుకోండి. సెమి సమయతే పాపం సెమి శత్రు వినాశిని అర్జునస్య ధనుర్ధారి రామస్య ప్రియదర్శిని. చెప్పండి మళ్ళీ. సెమి సమయతే పాపం సెమి శత్రు వినాశిని अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शिनी सेमी समयते पापो सेमी शत्रुविनाशिनी अर्जुनस्य धनुर्धारी रामस्य प्रियदर्शिनी गंगा भारती वालेश्वर स्वामी